इस सार के कनी के चिंता नहीं खे कि सुबह से चाचा गोइल बड़न खेत में हाँ कदई करवा के आता ना खेत सो देने की एक लोटा पानी ले आवे पे आफत बड़ सन हैं बताबो सला का हम कहीं का हो नंदलाल भाई अरे का ना खैनी अरे भोर ही 108 बीघा लेवारी लगनी सोचनी कि मकिया बात तनी करे के कौन दी बतावा ई साला भतीजा हमर दूगो 4 गो एकनी के चिंता बा कि एक लोटा पानी लेके चली नहीं खे भाई खैनी आई तो तब न मंगैती आज भाई भतीजन के चलते नहीं खा हम बियाह ना करके पछता तनी कि साला पोसा पला जैसा बौरा है एगो भाई बा हैं आई सरवा मोबाइल लाड़ी में लागल होई हसन तनी जातर तो कहिए कि ले जा खतवा पर एक लोटा पानी पिए के ठीक नो तनी जा एकदम पियासे मन थाकल बा भूख है कि दूगो रोटियो लियावो से कम तनी कह दिया घरे आवाज दे दिया कहिए कि खैनी बा ताखा पर चुनौतियों विदा कर दी जा एकदम माथा खराब बा मरते चल जल्दी नहीं तो चाचा मोही कहाँ बा जाते दीपक चा के खाना लेके अच्छा रोटी या सब्जी है अच्छा रोटी सब्जी अहो हमारा से काला हम के लात झरता हाँ तो रोटी सब्जी ना खइयो नु काला मार साटका भात बनावे को होता नहीं ऐसा मंगला हां लात झरत है ठीक नो हां ठीक हमार काला ना होता खेतो जैसा खैनियो काला ले लियो ठीक है तो जाई हम के लेके जानो हां जा लोग भात होता नहीं मंगला हां ओए मार साटका लात झरत है ठीक बा जाते नहीं जा ठीक बा जा जब ना खा रहे तो लाड़ खाती कोला ना कि आओ से भतीजा ले ओ दिन हमारा मेहरारू के बड़ी दीपक सिंह उल्टा सिखा दिल रहा दोनों पे कत के झगड़ा हो गया आज तू खोया बाबा जी को तोहरो पेट सटकाइए दे बाज रहो तोहरो बुझाइए जे बताओ साला भूखे पेट में हाथी लोटत है कनी के काज न भी पता नहीं खे आए बाप रे बाप बड़ी गर्मी से तो मन तो का गइल बा ऐसा ला भतीजन के फेरे में बुझाता कि जान ले ली हो सन साला दिन भर भी तो ले अइलो सन एकनी के चल खाना खा लो खाना मार के साले के पैर फाड़ दब तहनी के एक भोरे से साला जान जाता कि लेट कहा तहनी के भइला साले हमार गांव में पसेना चुहता खटत बुझाता पेट में हाथी लोटता आ कहां रह सरे तहनी के तू ही न खवा विदा कइला नल बाय का पूछे कि लाद झरता तो माई गइले शिव चाचा में ऑयल बनइले बना में टाइम ना लागेला आ कच्चा कइले बाय जा हम कहनी हां तब का कि पेट झरता हां अरे साला माथा करबा से खराब लियाओ जवन बताओ अंदर से खाए के लई खा खाए के साले लेके पानी रे ले तन ले पानी ले खा ले तू खा ले तन जा ई कौन खाए हरे हैं हये खाए हो तब तू तहन लाद झरता के कर ला झरता कहा हमर ला झरता हां तोहन से के कहला रे नल बाय काबू ला झरता साले कटोरी ई सर खाई पिए दी हसन कोनो इज्जत हाल हमारा नहीं के खटत साले जान हमारे बैल पड़वे लोग नटलीला